ਵੈਗੁਰੂ ਜੀ ਕਾ ਖਾਲਸਾ ਵੈਗੁਰੂ ਜੀ ਕੀ ਫਤਿਹ ਜੀ ਰਾਤ ਦੇ 8 ਵਜਣ ਵਾਲੇ ਆ ਜੀ ਤੇ ਕਿਤੇ ਬੱਚੇ ਬਲਾਓ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਵਲੰਟੀਅਰ ਨੂੰ ਅਸੀਂ ਖੜੇ ਆ ਜੀ ਦੁਗਰੀ ਰੋਡ ਦੇ ਉੱਪਰ ਟ੍ਰੈਫਿਕ ਚੱਲ ਰਹੀ ਹੈ ਨਹਿਰ ਦਾ ਪੋਲਾ ਨਹਿਰ ਨਾਲ ਇੱਧਰ ਇੱਥੇ ਇੱਕ ਭੈਣ ਆ ਬੰਬੇ ਤੋਂ ਆਈ ਹੋਈ ਆ ਬੰਬੇ ਤੋਂ ਦੱਸਦੀ ਆ ਆਪਣੇ ਆਪ ਨੂੰ ਪ੍ਰਗਿਆ ਨਾਮ ਦੱਸਦੀ ਨੌਜਵਾਨ ਜੰਗ ਕੁੜੀ ਆ ਚੰਗੇ ਘਰ ਦੀ ਕੁੜੀ ਲੱਗਦੀ ਆ ਕੰਨੀ ਮੈਂ ਬੰਬੇ ਜਾਣਾ ਮੈਂਟਲੀ ਠੀਕ ਨਹੀਂ ਲੱਗਦੀ ਉਧਰ ਮਾਰ ਕੱਕਾ ਲਾਈਟ ਇਧਰ ਆ ਇਧਰ ਆ ਇੱਥੇ ਸੜਕ ਤੇ ਘੁੰਮ ਰਹੀ ਸੀ ਤੇ ਵੀਰੇ ਉਹਨਾਂ ਨੇ ਸਾਨੂੰ ਕਾਲ ਕੀਤੀ ਵੀਡੀਓ ਬਣਾ ਕੇ ਭੇਜੀ ਦੱਸਿਆ ਤੇ ਫਿਰ ਅਸੀਂ ਇੱਥੇ ਪਹੁੰਚੇ ਹਾਂ ਸਸੀ ਗੱਲਪਣੇ ਨਮਸਤੇ ਨੀਦੀਨ ਨਮਸਤੇ ਕਿਆ ਨਾਮ ਹੈ ਆਪਕਾ ਪ੍ਰਗਿਆ ਕਿਆ ਪ੍ਰਗਿਆ प्रज्ञा हेलो प्रज्ञा हव यू पापा का की नाम है प्रमोद लेट प्रमोद कुमार पंडित लेट प्रमोद कुमार पंडित हाँ। और मम्मा पुष्पांजलि पुष्पाजनी तुम शादी हुआ ये मंगलसूत्र पहना है ਇਧਰ ਆਓ ਵਲੰਟੀਅਰ ਅਲਗਾਂ ਦੇ ਇਧਰ ਇਹ ਕੁੜੀ ਆਪਣਾ ਨਾਮ ਪ੍ਰਗਿਆ ਦੱਸਦੀ ਆ ਆਪਣੇ ਮੰਮੀ ਪਾਪਾ ਦਾ ਨਾਮ ਵੀ ਦੱਸਦੀ ਆ ਬੰਬੇ ਦੀ ਰਹਿਣ ਵਾਲੀ ਇਹ ਕੁੜੀ ਯੰਗ ਆ ਇੱਥੇ ਆ ਜਾ ਬੇਟਾ ਇੱਥੇ ਲਿਆਓ ਬਾਹ ਹਾਂਜੀ ਬੀਜੀ ਕੌਣ ਕਿੰਨਾਂ ਨੇ ਭੇਜੇ ਸੀ ਸਾਨੂੰ ਦੱਸੇ ਤੁਸੀਂ ਦੱਸਿਆ ਸੀ ਮੈਂ ਦੱਸਿਆ ਵੀਰੇ ਕਿੰਨੇ ਕ ਟਾਈਮ ਤੋਂ ਦੇਖ ਰਹੇ ਇੱਥੇ 3-4 ਵਜੇ ਤੱਕ ਦੇਖ ਰਹੇ ਦੁਪਹਿਰ ਦੀ ਇੱਥੇ ਘੁੰਮਦੀ ਆ ਹਾਂਜੀ ਹਾਂਜੀ ਕੀ ਕਰ ਰਹੀ ਸੀ ਮਤਲਬ ਇਹ ਕੁਛ ਨਹੀਂ ਕਰੀ ਇੱਧਰ ਵੱਢੀ ਕਿ ਉੱਧਰ ਕਰੀ ਸੈਟ ਤੇ ਕੌਣ ਛੱਡ ਕੇ ਗਿਆ ਨੇ ਕਿਤੋਂ ਆਈ ਕਿ ਨਹੀਂ ਚਾਹ ਦੇ ਉੱਧਰੋਂ ਆ ਜਾਓ ਉੱਧਰ ਸੈਟ ਦਾ ਸਰ ਇੱਕ ਵਾਰੀ ਰੇਰੀ ਖੜੀ ਸੀ ਇੱਥੇ ਐਸੇ ਅੰਦਰੋਂ ਨਿਕਲਿਆ ਤੇ ਖੜੀ ਦੇਖੀ ਆਪਾਂ ਸਭ ਜੀਵਾਲਾ ਭਾਈ ਨੇ ਰੋਜ਼ਨੇ ਉਸ ਪਟਾਨਾ ਦਿੱਤੀ ਉਹ ਖਾਧੀ ਹੈ ਨਾ ਤੇ ਕਹਿੰਦਾ ਜਦੋਂ ਉੱਧਰੋਂ ਕੁਮ ਜੈਂਦੇ ਕਰੋ ਉੱਧਰੋਂ ਪੰਮਤ ਕੇ ਰੋ ਨੇ ਚੇਰ ਲਿਆ ਕੇ ਦੀ ਚੇਰ ਤੇ ਬਿਠਾ ਲਾ कुछ पता लगे दसा हो भी कुछ के गया ने, ने, कुछ ऑटो ते आई कुछ नहीं पता लग गया लंगर लगाया अच्छा भीरबार लंगर लाने अच्छा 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 ठीक है लग गया डरना नहीं है भाई है हम भाई हैं तुम्हारे हम तुम्हारी हेल्प के लिए आए बॉम्बे भेजना है तेरे को घर घर जाना है ना घर जाएगी ना है। जाना है ना घर घर हाँ। का एड्रेस लिख के बताऊंगी कॉपी पेन दे दू मैं तेरे को याद नहीं है नहीं, जितना भी ज्यादा है थोड़ा याद तो है नहीं। थोड़ा सा तो ज्यादा है डायरी देगा के ये लो ये लो पेन नाम लिखो अपना सीधा करो पहले पैन को ऐसे अब लिखो डॉक्टर ने आज भाई पूरा एड्रेस लिख दिया पूरा एड्रेस लिख दो ना लोग तो फोन नंबर भी लिख दो यहां पे फोन नंबर लिख दो ऊपर लिख दो फोन नंबर लिखा पीते क्या लिखा है क्या लिखा है प्रज्ञा ये तो नंबर है रानी पंडा हाँ। प्रमोद कुमार पंडा पुष्पांजलि पात्र अशोकनगर कोर्ट लाइन थर्टी वन वो बरमपुर ओडिशा गंजम उड़ीसा गंजम ठीक हाँ। है जे फोन नंबर जो लिखा है जे घर का नंबर है इधर मैंने पढ़ाई की थी इधर तो तुमने पढ़ाई की थी हाँ। इससे बाद में मुंबई जाने के लिए भाग आयी ओके बेटा कितना पढ़ाई किया तूने ट्वेल्व तक ट्वेल्थ तक किया गंजम में किया उड़ीसा में हाँ, उड़ीसा में तुम्हारी तो फैमिली जो ओडिशा में रहती है हाँ। मम्मी पापा नहीं कोई नहीं रहता कहाँ गए वो पता नहीं तो फिर तुम जहाँ पे पढ़ाई किया आपने गांव में किए पढ़ाई हाँ, हाँ माँ बाप के पास ही किया ना रहकर नहीं हाँ किसी और के पास था किसी और के पास था हाँ। तो तुम्हारे माँ बाप कहाँ रहते हैं इसी ड्रेस पे रहते हैं नहीं पहले पहले को पता है बट मुझे कुछ बता बता नहीं रहे ठीक है बेटा जी फोन नंबर है लेकिन का है ये हाँ ये सब देखते हैं इन्होंने तुम्हारे भाई का नाम क्या है बड़े भाई का नाम मेरा कोई बड़े भाई नहीं है छोटा भाई मेरा हाँ नहीं है दीदी है कोई दीदी बहन है घबराना नहीं है अब हम भाई की तरह बात कर रहे हैं ना तेरे से हम भाई हैं तुम्हारे तो हमसे घबराना नहीं है झूठ नहीं बोलना है। देखो जी मेरी, है, नहीं। जी मेरी बेटी है जो मेरी बेटी है तुम्हारे तेरे को लेने के लिए हम इधर आए हैं तेरे को गाँव पहुँचाना है तेरे घर पे बॉम्बे जाना है तो वहाँ पे फिल्म इंडस्ट्री में हमें लोग जानते हैं हम उनसे बात करेंगे जैसे वो है ना सिंगर है बॉम्बे में एक जस्सी वो हमारा दोस्त है भाई है हम उसको बोलेंगे तेरे को वो उधर काम दे देंगे काम करना है फिल्म इंडस्ट्री में मिल जाएगा काम फिल्मों में काम करने के लिए घर से भागी थी है तो फिर फिल्मों में काम नहीं मिला वो जा नहीं पाई मैं कहा नहीं जा पाई फिल्म तो इंडस्ट्री को जा कहीं नहीं चांस पाई। मिला जाये जा ही नहीं पाई तो कहा जा, जा, जा ही नहीं नहीं। पाई नहीं। तो उधर ओडिशा से जहाँ सीधा इधर अब कहाँ पे हो तुम पता है तेरे को अब कहाँ पे हो तुम ये कौन सा शहर है दिल्ली में खड़े हो कहा है ये थाना एरिया है बॉम्बे का कहाँ पे हो तुम थाना में है थाना नहीं कहाँ का अभी जे कौन सा एरिया वो पंजाबी लोग कहाँ रहते हैं अमृतसर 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 गई है तू तो नहीं मैं नहीं गया कभी और कहाँ रहते हैं पंजाबी बॉम्बे हाँ बॉम्बे दिल्ली दिल्ली पंजाब पंजाब अब कहाँ पे है तुम अब अब मैं पंजाब में हूँ पंजाब में हो। कौन से जिले में गुड़गा यहाँ पे कैसे आई तू किसके साथ आई मैं तो हूं अकेले आई हूँ ना अकेले आये हो तो तेरे को इधर से भाड़ा नहीं लगता का? ट्रेन हाँ। में बस में कहाँ से टिकट लिया था ये मंगलसूत्र पहना है शादी हो गया तुम्हारा शादी हो गया सच बताना दीदी सच बताओ शादी हुआ तेरे को मारा किसी ने पता नहीं मुझे जबरदस्ती हो रहा है शादी के लिए तो मुझे पता नहीं पता नहीं है कोई बात नहीं हम तुम्हारे भाई हैं हम तुम्हारी पूरी मदद करेंगे तेरे साथ कोई जबरदस्ती नहीं करेगा कोई मारपीट नहीं करेगा ये तेरे को संदूर भी डाला हुआ ना तेरे माथे में हाँ। तो तू कहाँ पे शादी हुआ तुम्हारे पति का नाम क्या है वो तो नहीं पता मुझे जोर जबरदस्ती करके शादी किया था तो पता नहीं किसने कोई था दो बार शादी किया नहीं कोई था अच्छा रात का ठीक है घर पे गया तू तो घर पे उनके घर पता कहाँ पे उनको पुलिस में पकड़ा देंगे हम मुझे नहीं पता घर कहाँ है ठीक है बेटा घबराना नहीं है अब तेरे को कोई मारपीट नहीं करेगा कोई तंग परेशान नहीं करेगा अभी तू कहा जाना चाहती है जे बताओ कहा छोड़े तेरे को मैं तो मुंबई जाना चाहती हूँ मुंबई किसके पास जाओगी को, कोई भी मतलब उनका ऑफर तो आया था बात करूंगी ना किसका ऑफर आया था आ, बात किया था मैंने दो ए, आ, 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 पढ़ाई तुमने ट्वेल्थ तक किया है ठीक है बेटा काम से स्कूल में किया था अभी भी गिर रोडी गिर रोड से ट्वेल्थ तक ट्वेल्थ तक, तक किया था, था। उसका भी एड्रेस लिख दो इधर स्कूल का नंबर टायल करे करो कितने फोन देखो जी ये नौजवान कुड़िया ਬਿਲਕੁਲ ਯੰਗ ਕੁੜੀ ਆ ਮੰਨ ਲਓ 20-22 ਸਾਲ ਦੀ ਉਮਰ ਹੋਵੇ ਦੀ ਹੋ ਸਕਦਾ ਇਸ ਤੋਂ ਵੀ ਘੱਟ ਹੋਵੇ ਕਿੱਦਾਂ ਇਹ ਬੱਚੀ 오ਡੀਸ਼ਾ ਦਾ ਡਰੈੱਸ ਦੱਸਦੀ ਆ 오ਡੀਸ਼ਾ ਤੋਂ ਕਿ ਕਿਵੇਂ ਪੰਜਾਬ ਆਈ ਆ ਕੀ ਕਾਰਨ ਨੇ ਆ ਬੰਬੇ ਫਿਲਮ ਇੰਡਸਟਰੀ ਦੇ ਵਿੱਚ ਕਹਿੰਦੀ ਮੈਂ ਜਾਣਾ ਚਾਹੁੰਦੀ ਸੀਗੀ ਪਰ ਕਿੱਥੇ ਲੁਧਿਆਣਾ ਕਿੱਦਾਂ ਪਹੁੰਚ ਕੇ ਬੰਬੇ ਜਾਣ ਦੀ ਆਂ ਲੇਡੀਸ਼ਾ ਤੋਂ ਤੇ ਮੰਗਲ ਸੂਤਰ ਪਾਇਆ ਇਸ ਨੂੰ ਉਰ ਪਰ ਆਇਆ ਹੈ ਮੰਗ ਦੇ ਵਿੱਚ ਕੱਪੜੇ ਚੰਗੇ ਪਾਏ ਇੰਗਲਿਸ਼ ਦੇ ਵਿੱਚ ਬਹੁਤ ਹੀ ਚੰਗੇ ਤਰੀਕੇ ਨਾਲ ਲਿਖ ਪਾ ਰਹੀ ਆ ਐਜੂਕੇਟ ਕੁੜੀ ਆ ਪੂਰੀ ਪੜੀ ਲਿਖੀ ਆ ਤੇ ਪਰ ਮੈਂਟਲੀ ਸਮੱਸਿਆ ਹੋਣ ਦੇ ਕਰਕੇ ਹਾਲਾਤ ਇਦਾਂ ਦੇ ਉਹਨੂੰ ਕੁਝ ਵੀ ਪਤਾ ਨਹੀਂ ਵੀ ਮੈਂ ਕੌਣ ਆ ਮੇਰੇ ਮਾਪੇ ਕਿੱਥੇ ਨੇ ਮੇਰਾ ਘਰ ਕਿੱਥੇ ਆ ਕੁਝ ਵੀ ਦੱਸ ਨਹੀਂ ਪਾ ਰਹੀ ਹਸਬੰਦ ਬਾਰੇ ਵੀ ਕੁਝ ਦੱਸ ਨਹੀਂ ਪਾ ਰਹੀ ਕਹਿੰਦੇ ਜਬਰਦਸਤੀ ਮੇਰੇ ਨਾਲ ਵਿਆਹ ਕੀਤਾ ਇਹ ਸਾਰਾ ਕੁਝ ਤੁਹਾਡੇ ਵੀਡੀਓ ਨੂੰ ਸ਼ੇਅਰ ਕਰਨ ਦੇ ਨਾਲ ਹੀ ਪਤਾ ਲੱਗਣਾ ਆ ਜਿਹੜਾ ਇਹਨਾਂ ਵੀਰਾਂ ਨੇ ਪਰਾਲਾ ਕੀਤਾ ਹੈ ਭੈਣ ਜੀ ਉਹਨਾਂ ਨੇ ਇੱਥੇ ਲੰਗਰ ਲਾਉਂਦੇ ਆ ਵੀਰਵਾਰ ਨੂੰ ਇੱਥੇ ਜਗ੍ਹਾ ਬਣੀ ਆ ਪੀਰਾਂ ਦੀ ਹਰ ਵੀਰਵਾਰ ਲੰਗਰ ਲੱਗਦਾ ਇੱਥੇ ਤਾਂ ਇਹਨਾਂ ਨੇ ਆਪਣਾ ਇਨਸਾਨੀਅਤ ਦਾ ਫਰਜ਼ ਸਮਝਦੇ ਹੋਏ ਇਸ ਧੀ ਤੇ ਇਸ ਬੇਟੀ ਤੇ ਉਸ ਤਰੀਕੇ ਨਾਲ ਨਿਗਰਾਨੀ ਕੀਤੀ ਜਿੱਦਾਂ ਆਪਾਂ ਸੋਚਦੇ ਆਂ ਵੀ ਸਾਡੀਆਂ ਵੀ ਧੀਆਂ ਪੈਣਾ ਮਾਂ ਵੀ ਇਹ ਜੰਗ ਕੁੜੀ ਇੱਥੇ ਘੁੰਮ ਰਹੀ ਆ ਵੀ ਇਹ ਕੌਣ ਆ ਕਿੱਥੋਂ ਆਈ ਆ ਇੰਦਾ ਕਿਉਂ ਘੁਮ ਰਹੀ ਆ ਇਹ ਸਾਰੇ ਸਵਾਲ ਜਿਹੜੇ ਉਹਨਾਂ ਨੇ ਕੀਤੇ ਤਾਂ ਇਹਨਾਂ ਨੂੰ ਕੋਈ ਖਾਸ ਜਵਾਬ ਨਹੀਂ ਮਿਲਿਆ ਤੇ ਇਹਨਾਂ ਨੂੰ ਇੱਕ ਪਤਾ ਲੱਗੀ ਗੱਲ ਵੀ ਇਹ ਠੀਕ ਨਹੀਂ ਮੈਂਟਲੀ ਤਾਂ ਫੇਰ ਵੀਰ ਉਹਨਾਂ ਨੇ ਸਾਨੂੰ ਵੀਡੀਓ ਬਣਾ ਕੇ ਭੇਜੀ ਕੀ ਨਾਂ ਤੁਹਾਡਾ ਵੀਰੇ ਜੱਸੀ ਜੱਸੀ ਵੀਰ ਉਹਨੇ ਤੇ ਫੇਰ ਸਾਡੇ ਟੀਮ ਦੇ ਮੈਂਬਰ ਦੀ ਅਸੀਂ ਡਿਊਟੀ ਲਈ ਤੇ ਕਿਦਾਂ ਗਿਆ ਸ਼ੈਫ ਵੀਰ ਉਹਨੇ ਤੇ ਫੇਰ ਆ ਖੜਾ ਮੁੰਡਾ ਫੇਰ ਇਹਨੂੰ ਭੇਜਿਆ ਇਹਨੇ ਆ ਕੇ ਸਾਨੂੰ ਵੈਰੀਫਿਕੇਸ਼ਨ ਕਰਕੇ ਦੱਸਿਆ ਵੀ ਹਾਂ ਵੀ ਵੀਰੇ ਲੋਡ ਬੰਨ ਦਾ ਲੜਕੀ ਠੀਕ ਨਹੀਂ ਹੈਗੀ ਮੈਂਟਲੀ ਤਾ ਹੁਣ ਅਸੀਂ ਪਹੁੰਚੇ ਆ ਇੱਥੇ ਅਸੀਂ ਵੀ ਅੱਜ ਬੀਜੀ ਸੀਗੇ ਮੈਰਿਜ ਸੀਗੀ ਸਾਡੇ ਘਰਾਂ ਦੇ ਵਿੱਚ ਹੀ ਭਤੀਜੀ ਦੀ ਤੇ ਉਧਰੋਂ ਆਏ ਸੀ ਬੱਚਿਆਂ ਨਾਲ ਲੈ ਕੇ ਤੇ ਅਸੀਂ ਇੱਥੇ ਪਹੁੰਚੇ ਆ ਦੁਗਰੀ ਇਹ ਦੁਗਰੀ ਚੌਕ ਅੱਗੇ 5-6 ਕਿਲੋਮੀਟਰ ਰਹਿ ਗਈ ਹੈ ਅੱਛਾ ਜਵੱਦੀ ਖੜੇ ਆਪਾਂ ਜਵੱਦੀ ਆ ਅਸੀਂ ਖੜੇ ਤੇ ਇੱਥੇ ਭੈਣ ਮਿਲੀ ਆ ਓਡੀਸ਼ਾ ਦੀ ਰਹਿਣ ਵਾਲੀ ਆ ਬੋਂਬੇ ਨੂੰ ਜਾਣਾ ਸੀ ਇੱਥੇ ਕਿਵੇਂ ਆਇਆ ਇਸ ਕਰਕੇ ਆਪਣਾ ਫਰਜ਼ ਨਿਭਾਓ ਵੀਡੀਓ ਨੂੰ ਸ਼ੇਅਰ ਕਰਿਓ ਜਿੱਦਾਂ ਇਹਨਾਂ ਨੇ ਨਿਭਾਇਆ ਵੀਰ ਹੁਣਾਂ ਨੇ ਮਾਤਾ ਜੀ ਹੁਣਾਂ ਨੇ ਓਦਾਂ ਤੁਸੀਂ ਵੀ ਨਿਭਾਓ ਆਪਾਂ ਇਹਨੂੰ ਇਹਦੇ ਆਪਣਿਆਂ ਤੱਕ ਪਹੁੰਚਦਾ ਕਰ ਸਕੀਏ ਕੁਝ ਹੋਰ ਕਹਿਣਾ ਚਾਹਤੀ ਹੈ ਬੇਟਾ ਕੁਝ ਬੋਲੇਗੀਓ ਮੈਂ ਕੀ ਬੋਲਾਂ ਮੈਨੂੰ ਬਸ ਪਹੁੰਚਾ ਦਿਜੀਏ ਆਪ ਘਰ ਪਹੁੰਚਾ ਦਿੰਦੇ ਹਾਂ ਕਹਾਂ ਪੇ ਮੁੰਬਈ ਪਹੁੰਚਾ ਦੇ ਮੁੰਬਈ ਪਹੁੰਚਾ ਦੇ ਐਡਰੈਸ ਕਿੱਥੇ ਲਿਖਿਆ ਦੇਣਾ ਕੀ ਨਾਂ ਦਾ ਦੱਸਿਆ ਤੂੰ ਨੇ ਆਪਣਾ मेरा नाम प्रज्ञा है प्रज्ञा प्रज्ञा जी स्कूल का नाम बताया तूने ने ठीक है बोर्ड एग्जाम ट्वेल्थ बोर्ड एग्जाम है, exam, है ना। तुम्हारे, पास तुम्हारे पास तुम्हारे पापा का नाम है पता सॉरी फोन नंबर है पापा का नहीं, नहीं। मम्मी का सब चोरी हो चुका है कुछ भी मेरे पास खड़े <से> हो जाओ खड़े हो जाओ थोड़ा सब चोरी हो चुका है मेरे पास कोई भी डॉक्यूमेंट कुछ भी नहीं है सब कुछ था तेरे पास पहले हाँ। किसने चोरी कर दिया वो मुझे पता नहीं है स्टेशन से चोरी हुआ या घर स्टेशन से, से चोरी हो गया सब हाँ। कौन से स्टेशन से हुआ चोरी वो याद नहीं है मुझे कुछ भी याद नहीं रेलवे स्टेशन रेलवे स्टेशन ठीक है ठीक है जो चूड़ा मेरा वहीं से लिया था अडीशा से नहीं यहाँ पर परेशान होने की वजह से कोई मुझे बिल पहना गया मुझे नंबर लाया लग नहीं दिया मैं दे दो फोन बहन जी ये नंबर गलत है सही नंबर डायल करो इधर कोई seven zero three seven नहीं मुझे नहीं पता मैं ये नंबर डायल करती थी अब नहीं हो रहा है तो ये किसका नंबर है ये मतलब पता नहीं ये संभाल मतलब याद नहीं पता नहीं मुझे कि किसका नंबर है और है और कोई नंबर ज्यादा है? कोई भी एक नंबर एक बार दिमाग पे जोर डाल के थोड़ा आज ईद है तेरे को पता ईद है, है आज ईद क्या होता है पता तेरे को ईद क्या होता है ईद सब बोलते हैं ना ईद मुबारक ईद मुबारक बोलते हैं ना आज ईद है नहीं पता है ठीक है दीदी कोई बात कोई नंबर ज़्यादा है कुछ see. एक्स का नंबर है पता नहीं माँ का नंबर था पहले इन्हें नाम से अपना प्रज्ञा तुम्हारा नाम क्या है प्रज्ञा प्रज्ञा हेलो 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 हाँ जी हाँ जी कौन बोल रहे हैं आप कर रहा हूँ कौन बोल रहे मैं गुरप्रीत सिंह बोल रहा हूँ पंजाब से प्रज्ञा नाम की लड़की मिली है मैं प्रज्ञा पुष्पलिका प्रज्ञा हाँ हम एनजीओ से बोल रहे हैं पंजाब से लुधियाना से तो हमें एक लड़की मिली है प्रज्ञा उसका नाम है वो ठीक नहीं है दिमाग से वो डिस्टर्ब है दिमाग से ठीक है नहीं है वो उसने आपका नंबर उसने आपका नंबर बताया हमें जी बात जी बात कीजिए थोड़ा बात कीजिए प्रज्ञा बात करू हेलो हेलो वो माँ जॉब करते थे ना आपके पास वो ये नंबर था ना उनका अभी क्या हुआ उनका पता नहीं वो तो जॉब छोड़ दिए है ना? हाँ जॉब तो छोड़ दी है बट उनका कुछ अता पता नहीं है अभी मुझे नहीं मालूम ये ऑफिस हाँ, हाँ, का नंबर है ऑफिस का नंबर मुझे हाँ हाँ ऑफिस का नंबर है और आप जिनको भी मिलता है वो तो बात करते है न हाँ। तो वो कहाँ है क्या नाम है बताओ बता रहा तो थे, थे। हाँ वो तो निकले थे नंदीगढ़ फिर हुगला पड़ा पता नहीं क्या कुछ गए वो कहाँ है वही तो पता नहीं है मुझे भी मुझे भी पता नहीं मैं नहीं जानती हूँ अब कहाँ पहुँचू फिर मेरा तो और फिर माँ ही नहीं है मैं क्या करूँ मैं बहुत ढूंढ ढूंढ के थक गई हूँ और हर जगह भी बात कर लिया मैंने ठीक है हेलो हेलो जी बहन जी जी हमें लुधियाना से मिली है पंजाब से लड़की जहाँ जैसे नहर होता है ना कैनाल के ऊपर घूम रही थी ये जी उनके उसके माम जॉब कर रहे थे ये ऑफिस का नंबर है जी एक सॉप सेंटर हर सॉप सेंटर का नंबर है जी और ना। जी उसे उसे मुझे। मैं ज्वाइन किया हुआ मुझे मिला अच्छा उसका माँ बाप जी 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 सर जी सर मैम ये कहाँ से बोल रहे हैं आप ये उड़ीसा गौरमपुर गुंजम से बोल रहे हैं से तो ये वही का ड्रेस हाँ। बता रही है ये दिमाग ठीक नहीं है बहन जी ये डिप्रेशन में है बहुत ज्यादा अपने माँ और पापा को ढूंढ रही है इसको कुछ पता भी नहीं चल रहा है किसी का नंबर भी इसको याद नहीं है नंबर नंबर वाला याद है है इसको जो आपके पास वो बोलते हैं लेट पापा जी का नाम बताते हैं अभी मेरे पापा जी की डेथ हो चुका है वो बताया उसने तो हम चाहते हैं थोड़ी आप हेल्प कर दीजिए आप अपने जो बॉस हैं दिन में कल को दिन में बात करके उनसे इसके घर का किसी रिश्तेदार का कोई तो उनका नहीं मालूम नहीं आपके जो, जो, जो सीनियर है जो बॉस है आपके उनको तो पता होगा जिन्होंने उनको जॉब पे रखा था उनको तो कोई इनका पेपर दिया होगा ना डॉक्यूमेंट उन्होंने रजिस्ट्रेशन कराया तो होगा ये, ये जॉब छोड़ सर गवर्नमेंट के रिजाइन दे दिए चले गए हाँ उसके पास कोई अल्टरनेटिव नंबर कोई अल्टरनेटिव ड्रेस कुछ तो होगा कुछ हमें इसका बच्ची का घर ढूंढने में मदद मिलेगा कि यंग लड़की है बिल्कुल यंग है हम आपको इसका थोड़ा वीडियो कॉल करके हम आपको वीडियो कॉल करके थोड़ा दिखा सकते हैं इसको तो उसको तो मैं दिखा सर मैं मैं पूछ के, मैं इसी नंबर जी जी मैम आपका क्या नाम है मैम मेरा नाम माधवी है माधवी ठीक है माधवी बहन जी प्लीज बताइएगा प्लीज ये काम पे सर ये अहमदाबाद पंजाब पंजाब में लुधियाना गुण गुण तो हम तो आपको इसी नंबर पे व्हाट्सएप चलता है आपका हाँ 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 मैं आपको इसका वीडियो फोटो भेजता हूँ छोटा ठीक है माधवी बहन जी थैंक यू धन्यवाद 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 आपके पापा का डेथ हो गया पापा का डेथ हो गया मम्मा थी मम्मा वहाँ से जॉब छोड़ के चला गया तेरे को इन्फॉर्म नहीं किया मम्मा ने तो तू कहाँ रहती थी तब जब मम्मा ने जॉब छोड़ा तो मम्मा के साथ नहीं रहती थी हाँ। तो फिर मम्मा घर से गई काम पे तो तेरे को बताकर नहीं गई हाँ, बता के जाए तो फिर तेरे को क्यों नहीं मिला मम्मा तो वो तो अपनी मर्जी जाएंगे ना मुझे बताने के बाद भी क्या हो जाएगा तेरे मामा है मामा मौसा मौसी मामा है मामा ननिहार ननिहारहा पे है तुम्हारा मामा है मामा मामा तो सबके होते हैं ना वो चांद मामा देखो वो चांद मामा को है उधर होता है चांद मामा उड़ीसा में होगा सर मैंने देखा तो मामा है तुम्हारे मामा जी जो जो तेरी मम्मी का भाई होता है ना माँ का भाई मामा है नहीं ताऊ ताया जी है ताया जी चाचा अंकल अंटी ਕਿਸੇ ਦਾ ਨੰਬਰ ਨਹੀਂ ਹੈ ਕੋਈ ਨੰਬਰ ਹੈ ਤਾਂ ਯਾਦ ਕਰੋ ਜੇ ਸੇ ਨੰਬਰ ਮਿਲ ਗਿਆ ਮਾਧਵੀ ਦਾ ਦੇਖੋ ਤੂੰ ਨੇ ਸਹੀ ਨੰਬਰ ਡਾਇਲ ਕੀਤਾ ਇਸ ਵਾਰ ਕੋਈ ਹੋਰ ਨੰਬਰ ਜਾ ਰਹਾ ਤੇਰੇ ਕੋਲ ਨਹੀਂ ਨਹੀਂ ਕੋਈ ਨੰਬਰ ਜਾ ਨਹੀਂ ਨਹੀਂ ਚਲੋ ਚਲੋ ਆਪਾਂ چلਤੇ ਫਿਰ ਚਲੋ ਘਰ ढूंढ ਲenge ਫਿਰ ਠੀਕ ਹੈ ਚਲ ਆ ਜਾਓ ਚਲੋ ਮਠਾਓਪਰੀ ਗੱਡੀ ਚੋ ਪਤਾ ਨਹੀਂ ਵੀ ਹੁਣ ਅਗਲੀ ਜ਼ਿੰਮੇਵਾਰੀ ਤੁਹਾਡੀ ਹੈ ਜੀ ਸਾਰਿਆਂ ਦੀ ਹੈ ਨਾ ਵੀ ਆਪਾਂ ਇਸ ਬੱਚੀ ਨੂੰ ਇਹਦੇ ਘਰ ਤੱਕੜ ਪਹਚਾਈਏ ਹਾਂਜੀ ਆ ਜਾਓ ਵੀ ਠੀਕ ਹੈ ਤੇ ਇਸ ਬੱਚੀ ਦਾ ਜੀ ਤੁਸੀਂ ਬਿਹੇਵੀਅਰ ਦੇਖਿਆ ਵਾ ਹਨਾ ਵੀ ਕਿਦਾਂ ਬਿਲਕੁਲ ਹੀ ਸੁਧ-ਬੁੱਧ ਭੁੱਲੀ ਪਈ ਹੈ ਵਿਚਾਰੀ ਬਿਲਕੁਲ ਹੀ ਕੁਛ ਵੀ ਯਾਦ ਨਹੀਂ ਉਹਨੂੰ ਪਤਾ ਨਹੀਂ ਕਿੱਥੇ ਕਿੱਥੇ ਕਿੰਨੇ ਕਿੰਨੇ ਕਿਦਾਂ-ਕਿਦਾਂ ਵਿਚਾਰੀ ਨੇ ਇਹ ਸਮਾਂ ਕੱਢਿਆ ਹੋਊਗਾ ਕਿੱਥੋਂ ਕਿਵੇਂ ਪਹੁੰਚੀ ਐ ਤੇ ਨਾਤੀ ਨੂੰ ਪਤਾ ਨਹੀਂ ਕਿੰਨੇ ਦਿਨ ਹੋ ਗਏ 스멜 ਆ ਰਹੀ ਐ ਬਹੁਤ ਜ਼ਿਆਦਾ ਵਿਚਾਰੀ ਦੇ ਕੋਲ ਹਨਾ ਕੱਪੜਿਆਂ ਦੇ ਵਿੱਚੋਂ ਵੀ 스멜 ਆ ਰਹੀ ਆ ਕਿਉਂਕਿ ਨਹਾਉਣਾ ਧੋਣਾ ਫੁੱਟਪਾਥ ਤੇ ਰਹਿਣਾ ਜਾਂ ਮੰਨ ਲਓ ਸਾਫ ਸਫਾਈ ਜਿੱਤੇ ਇਸ ਤਰ੍ਹਾਂ ਦੀ ਕੁੜੀ ਜੀ ਜੀ ਬੜੀ ਘੱਟ ਏਜ ਆ ਮਾਈਕ ਫੜੀ ਸੱਚੀ ਲੱਗ ਲੈ ਆ ਆ ਮਾਈਕ ਲਾ ਕੇ ਦੇ ਪੁੱਤ ਅੰਦਰ ਵੀ ਆ ਅੱਛਾ ਅੱਛਾ ਅੰਦਰ ਅੰਦਰ ਚੁੰਮਕ ਹੋਊਗਾ ਪੁੱਤ ਤੇ ਹੁਣ ਇਸ ਭੈਣ ਨੂੰ ਅਸੀਂ ਆਪਣੇ ਨਾਲ ਮਨੁੱਖਤਾ ਦੀ ਸੇਵਾ ਪਰਿਵਾਰ ਦੇ ਸੁਪਨਿਆਂ ਦੇ ਘਰ ਵਿੱਚ ਲੈ ਕੇ ਜਾ ਰਹੇ ਹਾਂ ਅੰਦਰ ਚਲੇਗਾ ਦੂਸਰਾ ਆ ਅਰਦਾਸ ਕਰਿਓ ਵੀ ਇਹਦੇ ਵਾਰੇ ਵਿੱਚ ਕੋਈ ਸਾਨੂੰ ਜਾਣਕਾਰੀ ਮਿਲ ਸਕੇ ਹੈਨਾ ਚਲੋ ਤੁਰੋ ਗੱਡੀ ਵਾਹਿਗੁਰੂ ਜੀ ਕਾ ਖਾਲਸਾ ਉਹ ਵਾਹਿਗੁਰੂ ਜੀ ਕੀ ਫਤਿਹ ਸਾਡੇ ਜਿਹੜੇ ਨੰਬਰ ਦਿੱਤੇ ਹੋਏ ਆ ਇੱਥਾਂ ਉਹਨਾਂ ਦੇ ਜਰੂਰ ਸਾਡੇ ਨਾਲ ਸੰਪਰਕ ਕਰੇ ਪਿੱਛੇ ਹੋ ਜਾ ਬੇਟਾ ਪਿੱਛੇ ਸਾਈਡ ਹੋ ਜਾ ਬੈਕ ਕਰ ਲਓ ਵਗਦਾ ਉਹ ਮੂਰੇ ਮੈਂ ਜੋਤ